धारणा नी करो तो आपणी बड़ी भारी भूल है। भूल है। कवि लोग लिखे नी, गुरु बिन माळा फेरता, गुरु बिन देता दान, गुरु बिन दान बेकाम है, से बांचो वेद पुराण। पुराण। अरे राम कृष्ण से कौन बड़े, वे भी सतगुरु कीनन, तीन लोक रा वेद पर गुरु आगे आधीन। तीन त्रिलोकी रे नाथ में गुरु महाराज ने नमस्कार करता, इण वास्ते गुरु महाराज री महिमा आपरे समक्ष। धन्यवाद। सतगुरु बादल प्रेम का और म्हां पे बरिसो आज। अंतर भीगी आत्मा जद ऊगे बनी रो घास। पारस में और संत में नर बहुत आंतरो जाण। पारस लोहा ने कंचन करे, तो जद संत करे आप समान। संत महात्मा लिखे, बोले पारस में संत में बहुत आंतरो जाण। जाण। अरे पारस लोहा ने कंचन करे जद संत करे आप समान। समान। संत किने केवे सजनो? केवे नी काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार। एन सब चीजों रो अंत कर और जो भक्ति रे मार्ग माथे हाले नी, बिने केवे साचा संत। संत। हमें संत महात्मा लिखे भाई सतगुरु तो करो, पर सतगुरु महाराज में लक्षण केड़ा होणा चाहिए। एक जगह सुंदरदास महाराज बड़ी ज्ञान री बात लिखी। केड़ी? सुंदरदास महाराज के भी गुरु महाराज में लक्षण केड़ा होणा चाहिए। एक साखी में लिखे, धूली जैसो धन राखे, सूली सो संसार सुख, भूली जैसो भाग देखे, अंत कैसी यारी है, पाप जैसी प्रभुताई, सांप जैसो सम्मान, बढ़ाई बिचुन जैसी, नागिन जैसी नाड़ी है, अग्नि जैसो इंद्रलोक, विधि जैसो विधि लोक, अरे कीर्ति कलंक जैसी, सीधी सी ठगारी है, वासना ना जाकी कोई, ऐसी मति सदा जाकी, सुंदर कह सोई बंधन हमारी है। अगर एड़ा गुरु महाराज मिल जावे तो इण जीवन रो कल्याण हो जावे। के धूली जैसो धन राखे, संसार रो जितो भी धन है, बिने एक धूड़ रे समान समझे। धूली जैसो धन राखे, सूली सो संसार सुख, संसार रो जितो भी हुक है, बिने एक हूली रे बरोबर माने। हाँ, एड़ा अगर गुरु महाराज में लक्षण वे नी, जण वे पार कर सके नी, जण सजनो आंधा ऊंदरे हुलियोड़ा धोन, अन एड़ा ही गुरु न एड़ा ही जजमान, जण बेड़ो पार को वे नी। को वे नी। एक दृष्टांत में बताए, कोई नदी रे किनारे गुरु न चेलो दोई खड़ा। अब नदी रे मांयने काकू कोई जटाधारी रींचड़ो आवतो पाणी में तिरतो तिरतो। अरे। अन रींच री जटा ही मोटी जो मुंडा रे आगे आयोड़ी। जण गुरु महाराज देख्यो, होन मती काई ठा काली कामळ रे में कोई धन री गांठड़ियां वो पाणी में तिरती। चेला ने हेलो पाड़ियो, चेला को हाँ बापजी। अरे गेला धन री गांठड़ियां वे, चेलो के बापजी ले लो। चेलो ने गुरु महाराज के चेला थू जा, चेलो के बापजी मने पाणी में तिरणो कोनी आवे। महाराज के जण थू अठे पाळ कने ढब जा और मैं हमार जाऊं ना गांठड़ी लेन। अब महाराज काको खो खोळा न काठ डोळा न फिर नदी रे दोळा न कूदिया नदी में। अब महाराज ने ध्यान नहीं के धके वो जंगली रीछ है। धन री लालच में जान महाराज देख धन है जण जान बाथ भरी। बाथ भरी जण घंटा है शेर ने कोई सवा शेर मिले जण बातों दो हो जावे। दो होवे। हमें रीछ मन में विचार कर्यो, आज एड़ो कुण मूर्ख आयो जो मने झेलियो। रीछ ने आयो गुस्सो, रीछ ने आई रीछ, तो रीछ आपरे चारों पगों हामी पगों पाछा महाराज ने जोरदार जकड़ दिया। जकड़ दिया। अब महाराज पाणी में डूबगा, मुंडो ऊं काको बोलीजे नी, क्यों पाणी में डूबगा, अन हाथ बारे काढे न चेला ने दे झाला। अरे। के भाई बचाओ जण तो आ टेम है, नहीं जण मारी मौत होळा आना पक्की है। पकड़ेड़ा। अने चेलो बारे ऊभो ऊभो विचार करे, काई ठा धन री गांठड़ी भारी हेली है, जो महाराज ऊंचे कोनी, जो महाराज भेळम भेळ मने हेलो करे है। करे। अने चेलो बारे ऊभो ऊभो हाका करे, महाराज, आ गांठड़ी भारी है तो आगी बंडो पर थे ते बारे आओ रा। महाराज के घंटो होए कयो, खपूं तो बारे आऊं नी जूं, पर बैरी छोड़े जणे हूं आऊं कीकर? कीकर आऊं? जद संत महात्मा एक साखी में लिखे, लोभ रे खातिर लोध में पड़ियो। लोभ केवे लालच ने, लोध केवे नदी ने। लोभ रे खातिर लोध में पड़ियो, बेतो रीछ बाथ में भरियो। अरे मैं तो छोड़ूं विसवा बीस पर मने कोनी छोड़्यो जंगल वालो रीछ। रीछ। तो संत महात्मा तो एक दृष्टांत बतायो, एड़ो रेड़ो रीछड़ो आपणी लागोड़ो है। कियो के माया रूप रीछड़ो। दुनिया में र नाम राम जी रो, म नाम माया रो, राम जी रो नाम है दुनिया कम है, माया में आजकल घणी है। जद के भाई पारस में संत में बहुत आंतरो जाण, अने पारस लोहा ने कंचन करे, संत करे आप समान। समान। संत महात्मा लिखे भाई सतगुरु होया करे तीन प्रकार। एक होया करे पारस स्वरूपी। पारस रो काम कांई? पारस ने अगर आपां ले जान लोह रे खेड़को लगावां, टच कर देवां, स्पर्श कर देवां, पारस लोह ने होनो करे है। कर दे। सजनो, पारस खाली लोह ने होनो बणा सके, पर आप रे जड़ जड़ पारस नहीं बणा सके। और एक आया करे चंदन स्वरूपी। चंदन जिण भी जंगळ में वे, वो आप रे जड़ जड़ खुशबू पूरे जंगळ में भरे है। कर दे। आप रे जड़ी खुशबू कर सके, पर आप रे जड़ जड़ चंदन तो उगाईजे कोनी। पर सामरथ किने बतायो? कबीरदास महाराज कहवे नी, सतगुरु म्हारा भंवर स्वरूपी, कीट पकड़ घर लावे। लावे। अरे दे घरणाटो शब्द सुणावे, होय भंवर उड़ जावे। अरे गुरु बिना कौण प्रेम जळ पावे? अरे कूपा रो नीर किण विध सूखे, वो सीर सायरिया सूं लावे। एड़ा गुरु महाराज मिल जावे जद भवसागर रो बेड़ो पार हो जावे। तो मीराबाई आपरे गुरु महाराज ने एक बहुत ही सुंदर बधावो गायो और बधावा में किण प्रकार री अरदास करी और गुरु महाराज ने कहवे, हे गुरु महाराज। अरे, उठा पड़ती है ना। ए जी सतगुरु आया पावणा, हो जी परमेश्वर आया पावणा। हो जी आज रो आनंद भले गुरुदेव पधार्या पावणा। आज रो आनंद भले म्हारा सतगुरु आया पावणा। बोलिए सतगुरुदेव की। अरे ऊंचा दिराऊं बैठणा, थारे रेशम रा बिछावणा। ऊंचा दिराऊं बैठणा रे थारे रेशम रा बिछावणा। अरे जिण पर म्हारा सतगुरु बैठे, जिण पर राजा राम बिराजे, पंखे वाव डोलावणा। जिण पर म्हारा सतगुरु बैठे, पंखे वाव डोलावणा। अरे चोखा मंगाऊं ऊजळा, ओ, चोखा मंगाऊं ऊजळा रे, ए जी ऊपर घिरत मिलावणा। अरे खीर खोंड रा, अरे भाई खीर खोंड रा इमरत भोजन, अरे म्हारे संतों ने जीमावणा। अरे सतगुरु आया पावणा, परमेश्वर आया पावणा। अरे आज रो, आज रो, आज रो आनंद भले गुरुदेव पधार्या पावणा। आज रो आनंद भले म्हारा सतगुरु आया पावणा। अरे मथुरा गढ़ में कंस मारियो, मथुरा गढ़ में कंस मारियो, लंका जीमे रावणा। अरे बलि के द्वारे आप पधारे, बावन रूप बणावणा। बलि के द्वारे आप पधारे, अरे भाई बावन रूप बणावणा। तीर्थ सतगुरु शरणे गोमती में नावणा। अरे गुरु शरणे भाई वीरा बोले गुरु जी रा बधावणा। अरे भाई गुरु शरणे भाई वीरा बोले गुरु जी रा बधावणा। ये गुरुदेव जगावे, गुरुदेव जगावे, सूतोड़ा जागो, सूतोड़ा जागो, राम जी रा भजना सूं कांई भागो। ए गुरुदेव जगावे, सूतोड़ा जागो, सूतोड़ा जागो, राम जी रा भजना सूं कांई भागो जी। बोलो सतगुरुदेव की जय हो, जय हो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। ज्यादा समय नहीं लेता हुआ जो चले एक भजन आपरे छोटो सो सुनाई दूं, कि 4 हो जावे।